तू पहिले सांग नाही तू दावणार काय बघा अरे आमचं की जात आहे तुझे ती आलीस घेतो पळतो मग येत 5 तारखेर आता एप्रिलाचे 5 तारखेर अंजुना रिलीज जाता ओके 7:30 ओके आणि त्या उपरांत आता हॉलांनी तुम्ही येऊन तर पळोवपाचे आसा तुमकां कोणाक सांगूंक जाय जाल्यार 12 तारखेर पणजे 3:30 वरां आयतारा दीस एप्रिलाच्या 3:30 वरांचेर आहा एक हॉल झाले खुंयचो तियात्र दुसरो तियात्र आयतारा दीस मारगांव पाय तियात्रीस हॉलान 3:30 वरांचेर एप्रिलाचे 19 तारीख 19 एप्रिल 3:30 आणि 26 तारखेर सांवड्डे आयतारा दीस एप्रिलाचे 26 तारखेर 3:30 वरां खुंयचो तियात्र 5 तारखेर मायाचे काणकोण रवींद्र भवन हॉलान काणकोण 5 तारखेर मायाचे 3 वरांचेर खुंयचो तियात्र आता मुळात सगली सारे बोलो मायो भुरग्यांक दूध दिताली आपल्याचे आतांच्यो मायो बागतात म्हूण दूध दितात दोब्याचें दूध पितोच व्हड कोणा काडी जावयचे म्हणटात मॉडर्न समाज जिवीत आतांच्या भुरग्याचे दोब्याचें दूध पितोच व्हड कोणा काडी जावयचे म्हणटात मॉडर्न समाज जिवीत आतांच्या भुरग्याचे